RDX Chhattisgarhi channel ला देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि जल्दी मिले आप मन ला वीडियो के नोटिफिकेशन। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे। आज बात करबो खेत रखोइया संग, जे खेत राखथे, बइला मन ल खेदथे। खेत में जब बइला जाथे, त ओला भगाथे, खेत के फसल ल सुरक्षित रखे बर। अउ छत्तीसगढ़ के इही पहचान हे कि छत्तीसगढ़िया मन बर अउ हमर पूरा भारत देश बर किसान मन के जो महत्व हे, ओला दर्शाथे त खेत रखइया मन ह, किसान मन ह। त किसान के बीच में आए हन अउ बात करथन, किसान बड़ा बुजुर्ग लगत हे, तेला पहिली पूछथन, तोर के साल चलत हे? के साल चलत हे? मोर उम्र ह बने गोठियान गा। मोर उम्र ह चलत होही 50, नहीं, 50-60 चलत हे, 60 के उम्र हे। अच्छा, 60 साल के उम्र हे कहाथे, मतलब वो हाफ सेंचुरी ज़्यादा मार दे हे, 100 साल, मतलब 40 साल कम। अउ प्रश्न आपसे यही हे कि के एकड़ खेत ला रखत हस तेहा? मैं, हाँ, 1.5 एकड़ एती हे, 4 एकड़ एती। त कतका होही? 5.5 एकड़। हाँ। 5.5 एकड़। 5.5 एकड़। मालिक ह तोला कतका कन देथे एकर बर? धान देथे धन पैसा देथे? पैसा देथे 140। एक दिन के? एक दिन के। हाँ। कतका ठन गाय गरवा आ जाथे खेत में? वो तो गाय गरवा तो दिन भर में 25-26 ठो हो जाथे, अउ 40 ठो घलो हो जाथे, 50 ठो हो जाथे। अउ बइला मन ला खेदथस तेहा, त तोला गोड़ हाथ पिराथे धन नइ पिराय रात के? पिराथे गा गोड़ हाथ। अब्बड़ पिराथे? अब्बड़ पिराथे। नींद नी परे, पाँव पाँव वाग जाथे। ये धूप में काय करबे? त दवाई नइ लेस गा, दवाई? दवाई ववाई सब लगाथों, आने हे दवाई मांदी सब। नहीं, दवाई लेथस नहीं कहा, पीथस नहीं कहा दवाई? हाँ, वो कभी कभार हे गा। दवाई मतलब? हाँ हो, वो कभी कभार हे। दवाई मतलब छत्तीसगढ़ी में का बोलथे ओला? दारू। दारू ल दवाई कथे छत्तीसगढ़िया मन हा। बइला चरथे त मालिक ह गारी देथे के नइ दे? मालिक गारी दिही गा। वो तो दू मुँह, चार मुँह कही तो मालिक ह गारी दिही, चिल्लाही, दुनिया भर वो बाकी घलो यह करही। मालिक के काय हे भाई, मुँह के धरखन नहीं हे। आप मन हा तो अभी, त एकर पहली काय करत रहे हो? नाच में आप मन के बोली से लगथे कि नाचा गम्मत में रहे हो, कस लागथे? पहले नाचा गम्मत अउ खेती किसानी कमिया लगत रहेन नानपन ले। त नाचा में जाओ त कौन कौन गाँव जाओ? लंबा लंबा अंते अंते जिला जाओ कि नहीं जाओ? उड़ीसा, बुंदेली, रवान मोहंदा, बार, अउ भैरवपुर, पिथौरा, बागबाहरा। ओला देखना गा, ओमे दिखत हस ते। अउ नान नान रहे हो तुमन हा, त आमा चोराय जाओ नहीं, जाम चोराय जाओ नहीं? हाँ, लालच में कुसियार, जाम, सबो चोराय बर जान गा, अमली चोराय जान, खाय के चीज ल कोन छोड़े? त लकड़ी वकड़ी चोराय जाय त काय कहा हो? लकड़ी चोराय जाय होली बर तब? होली चोराय जान त वो लकड़ी बा, वो ह कथित गोसइया ह, मोर लकड़ी छेना झन लेगहू गा। त ओकरे लकड़ी छेना ल बिहान पहात ले सब दोहात। बिहना कुन मालिक ह बखाने। बके? बके। हाँ, हाँ। मोर लकड़ी लेगिन, छेना लेगिन। हाँ, हाँ। आघू वो टाइम शासन नहीं रहिस, हाँ, हाँ। सब ढीला रहिस। हाँ। अब का सोती तो वो तो मार के पका देती। हाँ, हाँ। नाचा में रहे हो आप मन हा, त कुलेश्वर ताम्रकार, ममता चंद्राकर मन ल जानथो कि नहीं जानो? ये मन तो पाछू हे। कौन पाछू? मतलब तुमन ला देख के सीखे का? पहली दानी दरवान, जेठू पगला, बैसोंढा के बड़े साज, अउ काय कथें, ईगा वो नाच नहीं आय। ये दे रायपुर के। अउ पहली तुमन हा बाजा बजाय घलो जात रहे हो, कहत रहे हो? हाँ, जात रहेन। वही, वो एक दो महीना बजाएन तहाँ, वही जो ओसने ओसने सपेटा में। कैसे सपेटा में मतलब? या कोई बजात बजात काकरो बेटी बहिनी ला बिगाड़ दे तो वहाँ तो मार खाबे। हैं? अच्छा, गलत गलत काम कर दे कदे। गलत गलत काम कर दे। हाँ। 20 साल ले सब्जी धंधा बेचेंव। अब वो करा ले ये दे छोड़ के बइठे हों, ते एसो मोहित के ध्यान राखत हों जी। हाँ, हाँ, हाँ। गरवा कुदात हों। त बबा, एक ठो का तुमन हा, पहिली धान हा में पहिली गोबर खातू छीते, हाँ, अभी यूरिया खातू छीते, हर प्रकार के खातू छीते, त पहिली के वो चउर में मिठास रहिस हे, मिठाए अब्बड़, अउ अभी में मिठाथे कि नहीं मिठाए? पोझरो लागथे कि का? अब ना, पहिली धान ला उसनन, ओला देख ना। गोबर खाद के। हाँ, हाँ। अउ धान ला उसन के ओला ढेंकी में कुटन, ढेंकी में कूट के हंडी में रांधन। हाँ। अउ हंडी में रांध के ओकर पसिया पानी सब ला पी पुआ के ओको ठनी बचान। एकदम मस्त बात बताइस बबा हा कि पहिली हंडिया में रांधन त हंडिया ह घलो नेचुरल रहिस हे, प्राकृतिक रहिस हे, अउ ओमे भात जो बने वो प्राकृतिक रहिस हे, अउ ओला खाए त शरीर तो स्वस्थ रहना चाहिए, तगड़ा रहय, ताकत भी रहय, ओकर सेती 60 साल जियत हे कहाथे। अब के मन 60 साल जीना बहुत ही मुश्किल हे। त पहिली आप मन हा हंडिया कुड़ेरा में बनाओ। हाँ। अउ साग सब्जी मन ला कइसे टाइप के रहय, गोबर खातू छीतो धन यूरिया छीतो? गोबर अउ यूरिया खातू डालन, पातर पातर साग सालन में जगान ता। हाँ। हाँ, वहू ह मिठाए। अउ कलौंजी में रांधन, हाँ। हंडी के कलौंजी, हाँ, हाँ। हंडी के भात, हंडी के कलौंजी। हाँ। अउ डुआ ह तो पीतल चम्मच, पीतल के झारा रहय, डुआ रहय। अभी के मन ह प्लास्टिक में खाथे। हाँ। अभी के मन ह स्टील में खाथे। हाँ। पहिली के मन काय वाला थारी में भात खाए? पहिली कांस पीतल। कांस पीतल में खाए, ओकर सेती स्वस्थ रहय। हाँ। अउ अभी के मन तो प्लास्टिक वाला हे सब, हाँ, हे नहीं? प्लास्टिक के, स्टील के थारी। अउ तेहा फटफटी चला जानथस कि नहीं जानस? जानथों गो, एसो सीखे हों, पावर एक्शन लेके। 60 साल में फटफटी चलाब सीखिस हे। अभी के लइका मन हा 3 साल, 4 साल में साइकिल चलाब सीखिस हे। हाँ, हाँ। मैं हा 60-65 साल में फटफटी ले हों अउ चलात हों। पूछना चाहत हों आप मन ला, एक ठो किसान मन हा किसानी करथे त काबर आगे बढ़ नहीं पाथे छत्तीसगढ़ के मन? आगू दू चौथा बनी करन ते पुर जाए। हाँ। अब वो 200 रुपया कमात हन ते ह नी पुरत हे। काबर नी पुरत हे? हर चीज महंगी हे। 30 रुपया सब्जी किलो, टमाटर हो गे 50-60। त आदमी ह जतको कमाही त बढ़ नी पात हे, खा पी के बराबर। अउ पहिली जुग में दू चौथिया धान ला आनन, ढेंकी में कुटन, अउ पांच झन लोग लइका, कुटुंब परिवार, नून मिर्चा, नून तेल लेके जिंदगी ला चलात रही। छत्तीसगढ़िया मन के जीवन ह पहिली जब गांव में रहिस त बढ़िया रहिस, अब शहर जाए के बाद में बिगड़ गे हे कहिके सुने हन अउ जानथन भी। हाँ, हाँ। गंवई के आदमी मन छत्तीसगढ़ में जाके सब बिगड़ई बुता होत हे। हाँ। गांव ले शहर में अउ अंते मन आत हे इहाँ। उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश के मन ह, हाँ। तेमन गांव ला बिगाड़त हे अउ गांव ला पूरा तरक्की से दूर करत हे। पूरा इलाहाबाद के आदमी मन आके छत्तीसगढ़ में पूरा हर चीज ला बिगाड़ कर देत हे। काबर? कोन कपड़ा बेचत हे, त कोन दारू बेचत हे, कोन धान खरीदत हे, कोई मितान बना के उलन फन करके ओकरे जमीन ला लूट भार करत हे, मारपीट करत हे, जितना इलाहाबाद के आदमी मन। त एक ठन ये आपसे आखिरी प्रश्न हे बबा, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर छत्तीसगढ़िया मन ला का चीज करना चाहिए? बाहर के आदमी मन ला आन देना चाहिए, नहीं आन देना चाहिए, अउ कैसे नेता चुनना चाहिए? बाहर जो छत्तीसगढ़ के आदमी मन सुनता होके, जितना बाहर के आदमी आत हे, तेला इहाँ ले छत्तीसगढ़ ले भगा जाए। आखिरी मोर प्रश्न हे। अच्छा, इही तक रहिस हमर बबा संग में सफर। ये एक खेत रखइया हे अउ किसान घलो हरे, छत्तीसगढ़ के तो बेटा ही हरे, त एकर जो दर्द हे, दिल में जो तूफान हे, छत्तीसगढ़ कैसे आगे नहीं बढ़त हे, ओकर बारे में भी एकर राय रहिस हे अउ बढ़िया रहिस हे। अउ इही संग में विदा लेथन अउ किसान संग, ये खेत रखइया संग बात होइस हे। आगे अउ आप मन बर अच्छा से वीडियो लाबो, आप मन जरूर सब्सक्राइब करो अउ चैनल ला देखे बर व्यूज बढ़ाओ बोलथों, आगे से वो अच्छा वीडियो ला सकन। अउ आप मन राय जरूर दुहू कि कैसे टाइप की वीडियो बनाना चाहिए। जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।